श्रीचन्द्र अष्टोत्तरशतनामावळिप्रारम्भम् ॐ श्रीमते नमः ॐ शशधराय नमः ॐ चन्द्राय नमः ॐ ताराधीशाय नमः ॐ निशाकराय नमः ॐ सुदानिधये नमः ॐ सदाराध्याय नमः ॐ सत्पतये नमः ॐ साधुपूजिताय नमः ॐ जितेन्द्रियाय नमः ॐ जगद्योनये नमः ॐ ज्योतिश्चक्रप्रवर्तकाय नमः ओ विकर्तनाय नमः ओम वीराय नम ओं विश्व नम ओं इदुशापत नम ओं दोषाक नम ओं दुष्टदूराय नमः ओम पुष्टिमते नमः ओम, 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 ओम शिष्टपालाकाय नमः ॐ अष्टमूर्तिप्रियाय नमः ॐ अनन्तकष्टदारुकोर्तारकाय नमः ॐ स्वप्रकाशाय नमः ॐ प्रकाशात्मने नमः ॐ द्युतराय नमः देव ॐ देवभोजनाय नमः ॐ कळदारया नमः ॐ कालहेतवे नमः ॐ कामकृते नमः ॐ कामदायकाय नमः ॐ मृत्युसंहारकाय नमः ॐ अमर्त्याय नमः ॐ नित्यानुष्ठानदायकाय नमः ॐ क्षपाकाराय नमः ॐ क्षीणपापाय नमः ॐ क्षीयरुद्धिसमन्विताय नमः ॐ जैवतृकाय नमः ॐ शुचये नमः ॐ शुभ्राय नमः ॐ जैने नमः ॐ जयफलप्रदाय नमः ॐ दाममाय नमः ॐ सुरस्वामिने नमः ॐ भक्तानामिष्टदायकाय नमः ॐ भुक्तिदाय नमः ॐ मुक्तिदाय नमः ॐ भद्राय नमः ॐ भक्तदारिद्र्यभञ्जकाय नमः ॐ सामगानप्रियाय नमः ॐ सर्वरक्षकाय नमः ॐ सागरोद्भवाय नमः ॐ भयान्तकृते नमः ॐ भक्तिगम्याय नमः ॐ भवबन्धविमोचकाय नमः ॐ जगत्प्रकाशकिरणाय नमः ॐ जगदानन्दकारणाय नमः ॐ निःसप्तय नमः ॐ निराहाराय नमः ॐ निर्विकाराय नमः ॐ निरामय नमः ॐ उच्चायाच्छिदिताय नमः య నమ భువన ప్రతిపాయ నమ సకలార్తిహరాయ నమ్ ఓం సౌమ్యజనకాయ నమ సౌమ్యవంది ఓం సాధువందిత నమ సర్వాగమ్యాయ నమ్ ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सनकादिमुनिस्तुताय नमः ॐ शितच्चत्रध्वजोपेताय नमः ॐ सीताङ्गाय नमः ॐ शीतभूषणाय नमः ॐ श्वेतमल्याम्बरधराय नमः ॐ श्वेतगन्धानुलेपनाय नमः ॐ दशाश्वरथसं नमः ॐ दण्डपाणये नमः ॐ धनुर्धराय नमः ॐ कुन्दपुष्पोज्ज्वलाकाराय नमः ॐ नयनाब्जसमुद्भवाय नमः ॐ अत्रेयगोत्रजाय नमः ॐ विनयाय नमः ॐ प्रियदायकाय नमः ॐ करुणारसं सम्पूर्णाय नमः ॐ कर्कटप्रभवे नमः ॐ अव्ययाय नमः ॐ चतुरशासनारुढाय नमः ॐ चतुराय नमः ॐ दिव्यवाहनाय नमः ॐ विवस्वमण्डलाग्नेयवाससे नमः ॐ वसुसमृद्धिदाय नमः ॐ महेश्वरप्रियाय नमः ॐ दान्ताय नमः वे ॐ मेरुगोत्रप्रदक्षिणाय नमः ॐ ग्रहमण्डलमध्यस्थाय नमः ॐ ग्रसितार्काय नमः ॐ ग्रहाधिपाय नमः ॐ द्विजराजाय नमः ॐ द्युतिलकाय नमः ॐ द्विभुजाय नमः ॐ द्विजपूजिताय नमः ॐ औदुम्बरणगावासाय नमः ॐ उदाराय नमः ॐ रोहिणीपतये नमः ॐ नित्योदयाय नमः ॐ निस्तुत्याय नमः ॐ निनन्दफलप्रदाय नमः ॐ सकलाह्लादनकराय नमः